मृत्यु मनक्यार निश्चित छ, अन ई वात केनीच कोनी चुकी छ। राजारो अथवा महाराजारो, साधु संत ऋषी मुनी जपी तपी योगी सत्पुरुष, जन्म आणि मृत्यू प्रत्येक लोकून छ। पण जन्मे माई तो मरणे माई काई करन जायेर छ आपणेन? कसे प्रकारती जीवन जगेर छ? आगे चले थे गोली, पीछे होते आवाज। असे जीवन छ, ए जीवनेर मोल वेनी। करतानी संतेर प्रमाण छ, कर्म ऐसा करो, कर्म ऐसा करो ना चित्र ना चरित्र पर दाग लगे। ई जीवनेम करतानी जायेर छ। अन पोचपावती शिल्लक उच्च जीवनेर ठेवा। तो अतरा बोलतानी अखिल भारतीय बंजारा कवी तुकारामजी बापू पांडुर्णा एरियो कार्यक्रम वाळो छ। कार्यक्रम प्रभाती वाळो छ। पण अब थोडसे एक वेळ बोला भा, एक नामेरो वर्षाव करतानी, ओ करतासिंग राठोडेर आत्मान शांती मळ करतानी 10, 10:30 तानी प्रोग्राम वाळो छ आणि कार्यक्रम प्रभाती वाळो छ। अतरा बंद कार्यक्रम सुरुवात करू छू। सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुना हे का मागणे जी आता. ज्या ज्या ठिकाणी मन आहे माझे, त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ज्या ठिकाणी, तिथे सद्गुरु तुझे पाय दोन्ही. गोपाल कृष्ण भगवान की, सेवालाल महाराज की, सती सामकी मातोश्री की, महान तपयोगी डॉक्टर रामराव महाराज की, देवतुल्य वसंतरावजी नाईक की, गुरुदेव तुकारामजी महाराज की, बोल रे भाई सब संतन की। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करा रे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करा रे मारो काम। करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे रे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे रे मारो काम, शुभ मंगल करे रे मारो काम। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करा रे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करा रे मारो काम। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे रे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे रे मारो काम, शुभ मंगल करे रे मारो काम। हा, हो, हो, हो। सारी जगेरो भाया पालनहार, तारे बिना कुण लागो पार। बिना कुण लागो पार, तारे बिना कुण लागो पार। सारी विशेरो भाया पालनहार, तारे बिना कुण लागो पार। तारे बिना कुण लागो पार, तारे बिना कुण लागो पार। असो दे दे मारे माते माई ज्ञान, शुभ मंगल कर रे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल कर रे मारो काम। मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे रे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे रे मारो काम, शुभ मंगल करे रे मारो काम। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करा रे मारो काम। मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे मारो काम, शुभ मंगल करे मारो काम। हा, हो, हो, हो। मांग रे जेरी भाया झोळी भर द, अन धनेती सुखी कर द। धनेती सुखी कर द, अन धनेती सुखी कर द। मांग रे जेरी भाया झोळी भर द, अन धनेती सुखी कर द। धनेती सुखी कर द, अन धनेती सुखी कर द। तुझ चारी खाणीरो भगवान, शुभ मंगल कर रे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल कर रे मारो काम। मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे मारो काम, शुभ मंगल करे मारो काम। तो पर विश्वास आहे तारे दरबार, भाया सुखेरो खोल द भंडार। भाया सुखेरो खोल द भंडार, भाया सुखेरो खोल द भंडार। तो पर विश्वास आहे तारे दरबार, हरी सुखेरो खोल द भंडार। भाया सुखेरो खोल द भंडार, भाया सुखेरो खोल द भंडार। मारी करू पर काढ तारो ध्यान, शुभ मंगल कर रे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल कर रे मारो काम। मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे मारो काम हो। तन मनेती करू रे तारो ध्यान, शुभ मंगल करे मारो काम, शुभ मंगल करे मारो काम। सेवालाल महाराज की। संतेर प्रेमांच्या बारे भाई, सेवाभाया, जेताभाया, सती साबकी माता। राम राम। एंदूर मंदिर कळस, एंदूर झंडा वंदन, एंदूर महाप्रसाद, एंदूर भोग भंडारा, एंदूर प्रसाद खाण म्हणून चालू। अन ओंदूर प्रसाद, ओंदूर भंडारो मैदानेम छे। वजाळेम छे, वजाळे माई। सारी समाज खारो छे, 22 प्रांतेर गोर, आंध्रारो, कर्नाटकरो, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, UPरो, बार देश सुद्धा खारे छे। अन ओंदूर भंडारो मैदानेम छे, वजाळेम छे। आपणो भंडारेवाळो छे अंधारे माई। सवार होळीन, दवाळीन, गचप गचप। बाई सेव रांधा के गचप गचप, हा। लापसी रांधा के गचप गचप, हा। चावल रांधा के गचप गचप। वा, वा। माटी किमेती के आय, हा। पगे पाणी रेळे, हा। माते सेला बांधिये, बांधिये। काई को कचो को मने मने माई, मने मने चुलेम तीन कोळ फेक दे गचप गचप। गचप। बाई माते पदर लेन चुलेम धोकले गचप गचप, काई कचन काई गोरोन मालम। छिपचारी वरती परती धाट्या, थाळी लेन कचो लेन चाटले गचप गचप। कताळी? ओर आवलाद सवताणी। अन उई काय मरगो वरी वलाद आवच गचप गचप, पण सेवाभायारो वलाय कोनी। जेताभायारो वलाय कोनी। सामक्याडीरो वलाय कोनी। रामराव बापूरो वलाय कोनी। लोभेन महाराजरो वलाय कोनी। ओरो समाज भोग लगारो छे। ई कार्यकर्ता जी, कार्यकर्तानी। ई आयुष्य जन्म एक बार मळो छ, पुन्हा छेनी पुन्हा। नटखटेती जीवन मळो छ, पुन्हा छेनी पुन्हा। जीवडान आसरो देख रा जीवडा फुगा सरीको। आधा घोडियारो माळो आयेरो छेनी भरोसो। घरद्वार सोचन देख जीवडा पुन्हा मळा कोनी मोको रे। ए 40 प्रिया गुलाब मनीराम राठोड रेवाळो। कातरवाडी? हा, गुलाब मनीराम पवार, रेवाळो कातरवाडी। ए पवार साहेब सामू 40 प्रिया 21 रुपया सप्रेम धन्यवाद। करताणी के, जीवडान आसरो देख रे जीवडा फुगा सरीको। ई आदर कोडियारो माळो एरो छेनी भरोसो। घण दूर सोचन देख जीवडा पुन्हा मळो कोनी मोको। एक बार मळोच, पुन्हा छेनी। आपण काई गॅरंटी छ पुन्हा करताणी? ई सुख छ, ई जन्म एक बार मळोच, पुन्हा पुन्हा केर गॅरंटी छ करताणी? हा? ए पिंजराती रागो वड जाये, घरदार हवेलीन छोड जाये, जंगलेमा मकान बांध जाये रे जीवडा। ए पिंजराती रागो वड जाये, घरदार हवेलीन छोड जाये, जंगलेमा मकान बांध जाये। वा, वा, वा। हो, हो। ए शरीरेम एक पिंजरा छ। हा, अन वो पर आपण नाचरे छा। ए पिंजराम एक रागो छ, वो पर आपण नाचरे छा, चालरो जो बोलरे छा। ए माईती एक डाव काई रागो निकळ जाय। शेवटी एन फुकेरो काम आ जाय। एन फुकणो लागच। आपण आकी हालरी ओर भरोसे प, आपण हात हालरो ओर भरोसे प, आपण मुंडो हालरो ओर भरोसे प, आपण घरती आता है ओर भरोसे प, ओर भरोसो करन आपण चालरे छा। अन मनक्या म केणोच कोनी, म करो करताणी। म केदनो म्हणजे आदर बठाले जाव छे। करताणी जीवन एक बार मळो छे। दुर्लभो मनुष्य भव, दुर्लभो मनुष्य भव, दुर्लभो सत्समागम, दुर्लभो तत्वज्ञान हि, दुर्लभो पुरुषार्थम। एक बार जीवन मळो छे, पुन्हा पुन्हा छेनी करताणी। डुंगर दरिया हारे छ, एक एक दन कमी वेरे छ, डूब जाय दन भी अंधार जीव। हा, हा, हा। वा, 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 वा। ए डुंगर दरिया हारे छ, एक एक दन कमी वेरे छ, डूब जाय दन भी अंधार। वा, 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 वा। हा, हा, हा। हो, डुंगर दरिया हारे छे, पण एक एक दन कमी वेरे छे। सवारेर दन आज मळेनी, अन आजेर दन सवार मळेनी। वर्तमान काळेर विचार करतो रे छा मनक्यान। हा, भविष्य काळेर विचार करतो रे छा मनक्यान। लोक भूतकाळेर विचार करताणी जगरे छे। हा, भूतकाळेर विचार मत करो। जे लारेर दन छ उनको विचार मत करो। आ वर्तमान काळ म्हणजे चालू काळ, सवार भविष्य काळ। भविष्य काळेम काई करेर छे, येर विचार करताणी रो, विचार करताणी। कतरा उत्तम देह मळो छी, पुन्हा पुन्हा छेनी, पुन्हा पुन्हा। काई येवनी मळी अनमोल मोल तोता मिठो बोल र। काई जिंदगी मळी अनमोल मोल तोता मिठो बोल र। ए काई जिंदगी मळी अनमोल। हा, हा, हा। हे भक्ती बिना जीवनेरो वेनी उद्धार। बिना जीवनेरो वेनी उद्धार। भक्ती बिना जीवनेरो वेनी उद्धार। गुरु करताणी करल आचो सार। करताणी करल आचो सार। गुरु करताणी करल आचो सार। जसो बोली जीवा सो बोल बोल तोता। मीठो बोला रे कलियवानी। आहा। बोल बोल तोता। मीठो बोला। हो, अरे सुमरने को मुख दिया, सुनने को दिया कान, तरने को लीलता दिया, डूबने को अभिमान। जीवन एक बार मळो छे। एर मोल वेनी करताणी कान दिनो एती राम भजा, हे मुंडो दिनो एती राम भजा लेस। मुंडो दिनो एती राम भजा लेस। मुंडो दिनो एती राम भजा लेस। कान दिनो एती ज्ञान सांभाळेस। कान दिनो एती ज्ञान सांभाळेस। कान दिनो एती ज्ञान सांभाळेस। नी तो ताकतेती फुट जाय ढोल। मीठो बोला रे कलियवानी। आहा हा। बोला बोला तोता मीठो बोला। ए हात दिनो एती दान करा लेस। हात दिनो एती दान करा लेस। हात दिनो एती दान करा लेस। टांग दिनो एती धाम करा लेस। टांग दिनो एती धाम करा लेस। टांग दिनो एती धाम करा लेस। हे नी तो वे जाय तारा छोला छोल तोल। मीठो बोला रे कलियवानी। आहा। बोला बोला तोता मीठो बोला। ए आपण आयेचा निमित्त कारण। आपण आयेचा निमित्त कारण। आपण आयेचा निमित्त कारण। कैक चले गे राजधानी सोडन। कैक चले गे राजधानी सोडन। कैक चले गे राजधानी सोडन। आवा कुळेरो सांभाळला तोल तो। हा, हा। बोला रे कलियवानी। माळी रे अना बोला बोला तोता मीठो बोला। हो, ते प्यारे भाइयो, आतरी पब्लिक छे, नानक्या प्रोग्राम, मोटो प्रोग्राम समजन कार्यक्रम करा आपण। तो अबे ताणी म बोलो, नंतर बापूरो कार्यक्रम सुरुवात वेवाळो छे, अशी विनंती करू छू। जय सेवालाल, जय नाईक।